घोटे घोटे डीजे दयानंद दिलदार सरस्वती आसान कठरा डी रिकॉर्डिंग स्टूडियो। ये हमरा तारी से निक तारी बाली लगे अपने दुआरा से तोरा देबो भगा। अच्छा ये हमरा तारी से निक तारी बाली लगे अपने दुआरा से देबो तोरा भगा। के सब घर में नर पैसा देता मोटे मोटे संजय आशीष पैसा देता मोटे मोटे रे छोरा पी ले तू तारी घोटे घोटे छोरा पी ले तू तारी घोटे घोटे ये हमरा